खोली में हमनी के कोनो भी मंच पे जाए ले जा कलाकार के नियम कोनो मंच पे जाओ तो एगो छोटा सा भक्ति गाना जरूर होखे के चाहिए। माई के बुलाई ले जा हमनी के एगो छोटा सा 2 लाइन के देवी माई के गीत रही ओकरा बाद रहुआ सबके जैसे फरमाइश होई वैसे हमनी के गावल जाए। अगर गावत घरी हमरा छोटा मुंह से कोनो बड़ गलती हो जाओ तो ओकरा के अपना आंगन में खेलत एगो छोट बच्चा समझ के रहुआ सब माफ काहे से कि अभी हम सीखत नहीं। एगो भक्त भाई बड़े माई के दरबार में कहत रे का कहत हाजी जौन बने होए मैया हाजी सिकियो ना डोले रे ताही बनवाना कि मैया मोरी ली होली बसरवा रे कि ताहिर बनवाना जौन बने होए मैया जौन बने होए मैया सकियो ना डोले रे ताही बनवाना हाजी जौन बने होए मैया सकियो ना डोले रे ताही बनवाना कि मैया मोरी हरी बसेरा रे ताही भक्त कहता रे गजब लगेला मेला और जिनके माध्यम से यह आवाज पहुंचाई जा रही है साउंड सर्विस विजय भैया राहुल भोजपुरिया के मित्र राहुल भोजपुरिया हमारे भी मित्र हैं। राहुल भोजपुरिया हमारे भी मित्र हैं। इनके मित्र अजय भैया और जिनका बेहतर साउंड बाजता है जी अजय डीजे भैया के लाख लाख धन्यवाद। भैया ने हमारा मंच पे स्वागत किया आशीर्वाद की कामना कि गजब लगेला मेला आज सुकबा समाज के झुके इंदरा सन सोझा माई दरबार सबके समर्पित बा।
पे लगेला मेला आज सुखवा समाज के कई तरह सब सोझा माई दरबार के आज खुलते मंदिरिया मंदिरिया खुलते मंदिरिया के मुदौदिया लगी बोले रे ताही बनवना खुलते मंदिरिया खुलते मंदिरिया के मुदौदिया लगी बोले रे ताही बनवना आ जाइए आ जाइए फोन छोड़ दीजिए हेलो चलिए आप फोन चलाइए।